बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि अजमाइन बिरहमतिका या अरहमर राहिमीन। ताज़ियती प्रोग्राम में अल्लाह के घर मस्जिद में अल्लाह ताला अचण जी सआदत नसीब फरमाई। सब खां पहिरियां दुआ है तो अल्लाह ताला उन मरहूम के जन्नतुल फिरदौस में जगह जण फरमाए। अल्लाह ताला उन जे पोयन के सब्र जमील जी तौफीक अता फरमाए। सिंधी में चवंदा हन त जेकॾहिं का रोअण सां शइ वापस थी, खुसूसन फौत थियल माण्हू जे रोज राड़े सां वापस थे तो पोइ सभु गॾिजी रोई रोई वापस करायूं, पर ईअं थींदो न। इमामुल अंबिया साईं जन इन जज़ा फज़ा खां भी मना फरमाई आहे। कानून आहे जेको दुनिया में आयो उहो हिकु ॾींहुं वेंदो। जे रहण जी इजाज़त कंहिंखे हुजे हाँ हमेशा हमेशा जे लाइ त उहा ज़ात ज़मीन जे तख़्ते ते इमामुल अंबिया साईं जन जी ज़ात अक़दस आहे। पर साईं जन भी दुनिया में न रहिया त पोइ ॿिए कंहिंजे लाइ चइजे रोज राड़ो कजे न। अलबत्ता इहे शयूं अहिड़ियूं आहिनि जेके दिल ते असर कंदियूं आहिनि, दिल खे ॾुखाए वेंदियूं आहिनि। पोइ उन दिल जे ॾुख जे करे उन जो असर अखियुनि ते भी अची वेंदो आहे। अहिड़ो ई वाक़ियो इमामुल अंबिया साईं जन सां भी थियो। नंढड़ो बच्चो हज़रत इब्राहीम गोद में हुयो। नंढड़ो साईं जन जो पुटु वफ़ात जो टाइम थी वियो, साईं जन जो गोद में हुयो। इन हालत में इमामुल अंबिया साईं जन जी ज़ात अक़दस के पंहिंजो बच्चो पंहिंजे मुस्तफ़ा जे गोद में ऐं मौत जी घड़ी उते वफ़ात थी पई। साईं जन जे सदमे सां उन सदमे जे करे अखियुनि मुबारकनि मां ॻोढ़ा ॻड़ी पिया। अचो साईं अचो। माज़रत कंदा तव्हांजो टाइम घणो वठी आहे। हा हा न बस मां जल्दी थो कयां। सहाबा त सहाबा हुया न, उन्हनि खे त दीन मुस्तफ़ा को सिखणो हुयो न। अदब के मलहूज़ रखी करे उस्ताद को शागिर्द सवाल जवाब करे सके थो। उस्ताद के इम्तिहान में विझण या उस्ताद ते तनकीद न, अदब एहतराम सां। इमामुल अंबिया जा शागिर्द हुया न, उन्हनि खे त सभु कुछ मुस्तफ़ा का सिखणो हो न। तॾहिं पोइ हिकिड़े सहाबी सवारे अर्ज़ कयो त या रसूल अल्लाह अव्हां भी रो था बच्चे जे विछोड़े ते। सहाबी सवारे पाण फरमायो त इहा शइ अहिड़ी आहे, इन जो असर दिल ते थींदो, उन जो असर अखियुनि ते थींदो। जज़ो फज़ो न कजे। इहा शइ ॾुखाईंदी सही, जेकी कल्ह असां जे अखियुनि जे आॾो अॼु अखियुनि जे आॾो कोन्हे, दिल खे त ज़रूरु सदमो पहुचंदो। मां अल्लाह खां दुआ थो कयां त अल्लाह ताला जी मौलवी साहब हुन हदीस सुवारी पढ़ी त नबी साईं फरमायो त जॾहिं इज़ा मातल इंसान इनक़ता अन्हु अमलु इल्ला मिन सलास, फौत थी थो वञे अमलनि खां बंदि थी वियो। जेके हिन खां फ़रिश्ता गॾु आहिनि उहे लिखण खां चुप था थी वञनि। अल्लाह जो हुकुम अथनि त टे शयूं इन जो लिखो वञा, थोरे मरी वियो। पहिरियों सदको जारी, जीअं भाऊ तव्हांखे ॿुधायो त मस्जिद बि सदके जारी में शामिल आहे। उन भाऊ वॾा कशाला करे हीअ मस्जिद जोड़ाई। जेसि ताईं हीअ मस्जिद इन जाइ ते आहे पोइ हीअ शहीद थी वञे, पर जाइ त कोन मटिबी। इहा जाइ जेसि ताईं आहे, जेसि ताईं आहे, जेसि ताईं आहे, जेसि ताईं आहे। उन मरहूम जे तोड़े जो क़ब्र में मरहूम पंहिंजी जाइ ते आहे, पर हुनजे आमाल नामे में नेकियूं पयूं लिखियूं, हर रोज़ नए सिर पयूं लिखियूं। एॾो वॾो अजुर आहे सदको जारी। इल्म फ़ाइदे वारो, पाण पढ़ियो, ॿियनि खे पढ़ाई, उन्हनि ॿियनि खे पढ़ायो, उन्हनि ॿियनि खे पढ़ायो, उन्हनि ॿियनि खे पढ़ायो, उन्हनि ॿियनि खे पढ़ायो। जेसि ताईं इहा उस्ताद शागिर्दी वारी लड़ क़ब्र में अजुर पियो लिखिबो। ॿिए लफ़्ज़नि में जो मार्कूं पियूं लिखिबियूं। जे चवंदा त 100 मार्क ते
शागिर्द पास हे भी अल्लाह जे पास ॾो मार्कून जॾहिं मां रब ॼाणंदो त हाणे मार्कूं वधण खां हुनजे हिसा खां चढ़ी वियो अल्लाह सां ऐलान कंदो माफ़ थई हल अल्लाह जन्नत ॾे ईअं बि आहे टियों आहे औलाद जी तरबियत थोरो तवजो कजो औलाद जी तरबियत सिंधीअ में चवंदा आहिनि त मालीअ जो कमु आहे चकियूं पोखणु उन्हनि खे पाणी ॾियणु पर फुटाइणु कंहिंजे हथ में आहे हा मालीअ जे हथ में न आहे थोरे हर रोज़ महिनत करे हर रोज़ पाणी उन्हनि खे ॾे वरी देखभाल करे पर न फुटाइणु अल्लाह जे हथ में आहे त औलाद जे लाइ तरबियत बि अबे अम्मा खे हुकुम आहे त औलाद जी तरबियत कयो कोशिशि कयो बाक़ी रंग इन्हनि जे हथ में न आहे त पीउ मां ज़रूरु मौलवीअ जो पुटु मौलवी हुजे ईअं कोन्हे बुज़ुर्ग जो पुटु बुज़ुर्ग ई थिए ईअं कोन्हे नबीअ जो पुटु नबी थिए ईअं न आहे इहो रंग अल्लाह जे हथ में आहे जंहिंखे लाहे न लाहे त नबियनि जी औलाद खे न नूह अलैहिस्सलाम जो वाक़ियो क़ुर पाक में लिखियो पिया अबो थो पुट खे सॾु करे ॿेड़ीअ ते चढ़ न त ॿुॾंदी पुटु पीउ खे जवाब थो ॾे पीउ थो चए भॼी आहे हेॾे जेके चढ़ंदा बचंदा ॿिया ॿुॾंदा उहे काॾे चएसि थो न जबल ते चढ़ी वेंदो वॾो जबल आहे हेॾे त पाणी कोन्हे चई न बचाईंदी अलाह जो रहम करे ॿी ॻाल्हि आहे बचण जी भेड़ी न थई अॼु हेॾे आहे पर नबी आहे पाण पुट खे थो चए पुटु नथो अचे कुरान तो चए हाल बैनहुमल मौज फकान मिनल मुगरकीन विच में छोली आई अखिन का ॾिठे त पुट गोता खाई बुडी हाणे से पुट जो पीउ ॾिसे त पुट जो गोता खाई बुडे तो त उहो पीउ जी कैफियत छा हूं तेड़ी में दाहूं के रब के कुरान तो चए वनादा नूह रब के रड़ियूं के रब मुंहिंजो पुट ये शयूं अहिड़ियूं आहिनि जेको असां तव्हां क़ुरान पाक सां निस्बत नाहे तॾहिं अक़ीदनि में बि अची था वञनि फेर पार पर जेकॾहिं फ़क़ति तव्हां कंहिं मुला मौलवी जे कढ न लॻो पाण छड़ो क़ुर शरीफ़ पढ़ी हुनजो तर्जुमो पिया पढ़ंदव न त अलाह खां दुआ बि घुरंदव अची वेंदो मसइलो जॾहिं नबी ख़ुदा जो पंहिंजे पुट खे अहिड़ी मुसीबत जे वक़्त में बचाए नथो सघे त दुनिया जी ॿी कहिड़ी ताक़त आहे पीर फ़क़ीर बुज़ुर्ग पंहिंजी जाइ ते इज़त एतिराम वारा पर न अलाह जे मामले में कंहिंजो दख़ल ई कोन्हे जे मर्ज़ी पवे त नबियनि जे पुटनि खे नबियनि जो रूबरू ॿोड़े छॾे त ख़ुदा को पुछण वारो कोन्हे जेकॾहिं मर्ज़ी पवे त वरी विच सीर में कंहिंखे तारे छॾे त अलाह खे मर्ज़ी औलाद जी तरबियत तरबियत ई आहे त उन्हनि खे दीन इस्लाम जी ॻाल्हि ॾे वाबस्तु आणे नथा अचनि अलाह तो ॾिसे थो त हिन दिलि सां कोशिशि कई पोइ बि कंहिंजी औलाद न सुधरी त इंदर लाइ खामखा हिन जी गीचे में न पवंदो मसइलो इहा ॻाल्हि सम्झी छॾी मज़ा ईअं केरु चयो ॾाढे मुला ॾिस हुनजो पुटु ॾिस ईअं न ईअं न इहा अलाह जे हथ में आहे पंहिंजे हथ में कोशिशि आहे दिलि सां कोशिशि करे बाक़ी ईअं न कोशिशि जी मौलाना सनाउल्लाह जतोई साहब फरमाईंदा हुया त हिकिड़ो नंढड़ो ॿार में पढ़नि पिया ॿार मस्जिद में नंढड़े ॿार जी जुती ॾिठी नई ॿार जी ॿिए जी जुती नई उहा हीअं पासड़ो ॾेई करे चोराए पियो घर भॼी वियो उस्ताद खे छोकरनि चयो साईं फलाणो जेको छोकिरो आहे उहो जुती खणी भॼी वियो घर उस्ताद छोकरनि खे मोकिलियो वञ पुटु भॼो वठी अचोसि हो जो वियो त घर में अंदरि लिकी वियो न पियो न करे नंढा ॿार नेठि माइनि ॿाइनि सभिनी चयुसि बाबा तूं वञ छो चए उस्ताद मारींदो ॾसे न पियो त मां चोरी करे आवां जुती खणी आवां चए उस्ताद मारींदो चयो छो मारींदो उस्ताद पंहिंजो आहे न मारींदो नेठि हुन कुराड़ीअ नानीअ चयोसि हल पुटु मां थी हलां उस्ताद खे चवंदी न मारी ज़ोरी वठी करे आई उस्ताद हिनखे महिरबानी करे मार न छो थो मारेसि उस्ताद बचड़ो आहे नंढड़ो मसदो पढ़णु अचे मारेसि न मां मारींदोमांसि जुती खई उहा खणी अचे उहा चोरी करे खणी वियो आहे अच्छा जुती चोरी कई हा चंडा छोरा ॾसी कोन जुती चोरी पोइ उस्ताद हुनजी क़ीमत खणी आहे मां क़ीमत खे छॾे घर खणी वियो आहे खणी अचे मां इहा कुराड़ीअ चुप करे चयो त वाह अञा पहिरीं चोरी कई अथई इहा ई साॻी मोटाए ॾे त पोइ सॼी ज़िंदगी कीअं कंदो माना पहिरीं इहा चोरी मोटाए ॾिना हिन जा पैसा वठि बाक़ी साॻी शइ न जे तरबियत औलाद जी अहिड़ी हूंदी त पोइ औलाद मां बि उमिरि चङीअ जो आहियां अॻे हलंदा रेडियोनि ते या अख़बारुनि में ऐलान त फलाणे जे ॿारहे जे मौक़े ते फलाणे जे 40 जे मौक़े तव्हां ज़रूरु ॿुधा हूंदा कुराड़ा मुंहिंजे ॾछिन ॾाॾनि वारा कोड़ ॾेखारींदा या अख़बारुनि में लिखियलु हूंदो त फलाणे जे 40 जे मौक़े ते मलाखड़ो थींदो हा इहो ॿुधो हुआ अलाए कोन कॾहिं हिन मां अॼु ई थो ॻाल्हि आहे न फलाणे जे ॿारहे जे मौक़े ते कोड़ी कोड़ी रांदि थींदी अॻे इहो मलाखड़ो हूंदो मल कोड़ी कोड़ी हाणे या फलाणे जे ॿारहे जे मौक़े ते क्रिकेट रांदि हा न पर कॾहिं ईअं बि मूंखे यादि आहे त असां पढ़ियो त फलाणे जे ॿारहे जे मौक़े ते रिछई कुतनि जी बच जंहिंजी औलाद जी तरबियत इहा हूंदी रिछई कुतनि जी बच अबे जे ॿारहे ते कंदो पोइ अबो क़बर में उघरायूं ॾींदो वाह मुंहिंजा पुट कमु भलो कयो रिछ कुता वेड़ा सवाब थो घुराए
औलाद जी तरबियत चंगी दीन इस्लाम सां वाबस्ती ओड़े पाड़े सां भलो हल नंढन वडन सां नंढन ते रहम वडन सां शफ़क़त सां सब प्यार मोहब्बत सां हलण या औलाद जी तरबियत आहे रोज़े नमाज जी तलकीन करण जॾहिं उहे बच्चा रब खे था चवनि त रब इरहमहुमा कमा रब्बयानी सगीरा ओ मुंहिंजा रब मुंहिंजे अबे अम्मा ते ईअं रहम करजे नंढड़े लाइ मूं ते रहम कयो इहे लफ़्ज़ अल्लाह खे ॾाढा प्यारा आहिनि रब इरहमहुमा कमा रब्बयानी सगीरा रब इन्हनि ते रहम कर जेके क़बर में मुंहिंजो अबो अम्मा आया थी ईअं रहम करजे नंढड़े लाइ मूं ते रहम कयो नंढड़े लाइ कीअं रहम कबो आहे भलो सियारो हुजे अमड़ जा ॾंद ॾंदनि सां पिया खड़कनि सीअ में थड़के पई पुट बिस्तरो बि ख़राबु करे ॾिनसि मुट्री हंगी किन करे छॾियईं नंढड़े ॿार अमड़ जो उथी त पुट खे नुंहुं ॾेई ढिड़ीअ ते मारियईं कोन उनखे साफ़ बाफ़ करे बाहि बाहि ॿारे सेका ॿेका ॾेई वरी पौंडर पौंडर हणी कपिड़नि में वेढ़े करे साॻो सीने सां मिलाए पई इहा अलाह मोहबत रखी अबे में तॾहिं बि बचे सां ईअं पिया कर जो इन सॼी बदबू खे ख़तमु करे वरी वेड़े सड़े भाकुर में रब जी उन्हनि मूंसां महिरबानी कई नंढे लाइ मूं ते रहम कयो अॼु इहे तुंहिंजे हवाले क़बर में थी रब इन्हनि सां तूं रहम कजां इहे ॻाल्हियूं अलाह खे वणंदियूं आहिनि इहे ॻाल्हियूं अलाह खे वणंदियूं आहिनि नंढड़नि सां ईअं मामिलो थियणु खपे मां भाऊ जूं कहिड़ियूं ॻाल्हियूं अव्हांखे ॿुधायां भल दुनिया कुझु बि चवे पर मां सम्झां थो त मूं वांगुरु न दुनिया ॻोठ वारा सभु चवनि पर हुनजी ज़िंदगी जेकी नंढड़ी गुज़री उहा तक़रीबन मूंसां गुज़री तव्हांखे ख़बर हुजे अलाए न हुजे इहो नंढड़ो बचड़ो ॼणो नंढड़ो ॾाड़ीअ खां सवाइ इहो मूं वटि हुयो मूंसां गॾु इहे मामलात ॾींहं राति अलाह जे फज़ल सां दीन इस्लाम वारियूं ॻाल्हियूं वाबस्ता मोहम्मद किथे आहे मोहम्मद चनो किथे आहे नज़र ई कोन मां ईंदो हुउमि हिते त हे बि माण्हू मूंसां हथु न मिलाईंदो इहो माण्हू बि ॾिसो था इहो बि माण्हू मूंसां हथु न मिलाईंदो त असांजे छोकिरे खे वाह बि करे छॾियईं है न मूंखे यादि आहे मां हिते ईंदो हुउमि त ॻोठ वारा खोड़ माण्हू मूंसां न मिलंदा अञा पर गारियूं ॾींदा असांजे छोकिरे खे ख़राबु करे छॾियईं है न अॼु ॻोठ वारा उनखे दुआऊं था करनि त असां वटि रहमत वारो ककर वियो मूंखे यादि आहे हिन में भोग न आहे मस्जिद में आहियां हिन मस्जिद तव्हां वारी में नमाज़ असांखे पढ़णु होॾे परते हेठि न ॾींदा होॾे भुगटनि ॾे वञी करे जुमे नमाज़ पढ़ंदासीं जेकॾहिं मां ईंदो हुउसि ऐं एॾो ज़हीन एॾो होशियार वरी इन सां गॾु हिकिड़ी ॿी बि ॻाल्हि ॿुधायां एॾो सालिह एॾो नेक ईअं बि न ॿाराणे ख्याल में न एॾो सालिह इंसान इहो हो जेको तव्हांजे ॻोठ में हुयो जेको वियो अॼु जंहिंखे यादि था कयूं पिया अल्लाह को दुआ थो कयां अल्लाह ताला इंशाअल्लाह उनजे हिन फैज़ खे ता क़यामत क़ाइम दाइम आईंदो अल्लाह ताला जारी रखंदो उनजी औलाद मां दोस्तनि खे ॿुधायुमि घणा भाइर हो बा 13 ही हाफ़िज़ नव क़ुरान जा हाफ़िज़ 13 पुटनि 9 क़ुरान जा हाफ़िज़ 2 क़ुरान आलिम आहिनि 2 न्याणियूं भेणूं 2 हिकु उन्हनि 2 भेनरुनि 2 न्याणियुनि मां हिकु हाफ़िज़ क़ुरान इहो घर छा आहे जन्नत न आहे त ॿियो छा आहे हा ज़ाहिर आहे थोरो तवजो कजो अञा ॿी ॻाल्हि थो कयां इहा ॻाल्हि पंहिंजे वस जी न आहे इहा अलाह जी नेमत आहे अलाह साईं क़ुरान पाक में चयो आहे त इन्ना नहनु नज़्ज़लना ज़िक्र व इन्ना लहू लहाफ़िज़ून हे थोरो तवजो अलाह ताला चए थो मां क़ुरान खे नाज़िल कयो इन जी हिफ़ाज़त मां कंदुसि हिफ़ाज़त कीअं थो करे इहो मुस्लमाननि जे बचड़नि जे सीने में सॼो क़ुरान महफ़ूज़ आहे सॼो क़ुरान महफ़ूज़ थो करे इहो अलाह ताला हिफ़ाज़त जो तरीक़ो रखियो आहे त पोइ ईअं खणी चइजे त भाऊ क़ुर्बान मामूली शइ त न हो न क़ुरान पाक जे हिफ़ाज़त जे लाइ हिकिड़ो वॾो भंडार ठारायो 9 पुट क़ुरान जा हाफ़िज़ इहा मामूली ॻाल्हि आहे अल्लाह को दुआ थो कयां त अल्लाह ताला सभिनी खे क़ुरान सां जुड़ण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए मां ईअं थो सम्झां वधीक मां नथो चवां छो त तव्हांजो पंहिंजो हुयो पर मां हुनजे नंढड़े लाइ वरी ज़िंदगी मूंसां जेकी गॾु गुज़री आहे मां उनजे करे उन टेक ते थो चवां मां ईअं थो चवां त इंशा अल्लाह अज़ीज़ पाड़े वारे बि कंहिंखे न ईज़ायो हूंदई कंहिंखे न ॾुखायो हूंदई पाण कसु खाधी हूंदई ॿिए खे कसु न ॾिनी हूंदई इहो बि मां चवां थो उनजे उन नंढड़े खां वठी उन सिलसिले खे यादि कंदे मां अल्लाह खां दुआ थो कयां त अल्लाह ताला उनजे फैज़ खे जारी रखे फैज़ उनजो जारी आहे हे मस्जिद जारी आहे बचड़ा जारी आहिनि इहे 9 हाफ़िज़ क़ुरान जा ज़रूरु जंहिं जाइ ते बि पढ़ाईंदा ॿियो न भला त 20 शागिर्द हुजनि 50 शागिर्द हुजे 50 न ॿिया न सुधरनि 10 सुधरनि वरी उहे 10 अॻिते ई हलंदे हलंदे क़यामत ते सिलसिलो आहे इहो क़ुर्बान जी क़बर न आहे इहा जन्नत जे बाग़नि मां इंशाअल्लाह बाग़ बणिजी पवंदी अल्लाह को दुआ थो कयां त अल्लाह ताला सभिनी खे पुटनि खे बि हिदायत थो कयां त पाण में प्यार मोहब्बत सां कस वारो
कस वारो मसइलो खणिजे छो त अल्लाह जे रसूल फरमायो त वॾे में वॾी ॻाल्हि इहा आहे त पाण फरमायो ईअं हलो पाण खे कस लायो जेतिरो थी सघे पाण खे कस लायो ईअं न चओ तोड़े ताक़त हूंदे पाण कसो खाई वञो इहा तव्हांजी मुर्सी आहे तॾहिं फरमाए त सिलमन कता जेको तोखो टोड़े थो ॾेई छॾे बसि वाफ़ मन ज़लम माफ़ करे जेको तोसां ज़्यादती करो माफ़ करण में वॾो फ़ाइदो आहे मां अल्लाह खां दुआ थो कयां अल्लाह ताला सभिनी खे सुठियुनि ॻाल्हियुनि जे मथां अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए साईं बि मां अर्ज़ु कयो मान क़बूल फरमायो चयो मन त ज़ुहर खां पोइ तव्हांजी तकीर थींदी पर पोइ हे सिलसिलो वरी हली वियो अञा घणो थी वियो हाणे मां उन हाल खे ॾिसी करे चवां थो जेकर मां न चवां पर वरी चवां थो त कुझु न कुझु नालो ॻंढियां तकड़ तंहिंजे करे थो कयां न त अञा मां घणो कुझु ॻाल्हायां शुरूआत कयां थो रब जे आॾे चयो तबलीग जो जोड़ हाणे याद आहे तव्हांखे त लाड़काणे में थियो कहिड़ी तारीख़ ते थियो 12 फरवरी न फरवरी लाड़काणे फरवरी खां पोइ मार्च अप्रैल मई पाण साईं भाऊ जी वफ़ात अप्रैल में 20 मार्च हा 20 मार्च माना फरवरी ऐं मार्च इहो माना महीनो न थियो मूंखे पंहिंजे भाउ ॾसियो इहे ॻाल्हियूं करे करे अहिड़ियूं आहिनि जेके राज़ हूंदियूं आहिनि पर हुन ॻाल्हि करे वरिती मूंखे भाउ ॾसियो त मां उते असां भाउ वॾो मुंहिंजो वेठो आहे ॿियो मीर बि आहे काॾे वियो उन ॾसियो त ॾाढो ख़ुशी थी जो हुन सां मिलियासीं पोइ वठी पोइ इहे ॻाल्हियूं भई निकितियूं तव्हां जूं पोइ चई दादा मां हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां हे मां हे मस्जिद में कयां त हुन भाउ मूंखे ॾसी हाय हाय चई ॿुधोसीं त हज़रत साईं गुलाम मुस्तफ़ा कासमी रहमतुल्लाह अलैह जो उन्हनि फरमायो त जे अल्लाह ताला मूंखां पुछा कई त गुलाम मुस्तफ़ा तोखे इल्मु ॾिनुमि कहिड़ो कमु कई दीन जो मां वटि ॿियो अमल नथो सुझे ॿेर वारे जे हथ खे वठी चवंदो रब मां पंहिंजी महिनत हिन ते कई आहे तुंहिंजो बानड़े ते मां उहो पेश कंदुमि चई वरी जे मां ॿुधो हुउमि त भई साईं हज़रत साईं ॿेर वारनि खां कंहिं पुछा कई त साईं तव्हां त पाण फरमायो त कारी मोहम्मद इस्माइल सखर वारा गोल मस्जिद वारा मेमन ठेड़ी जा चए मां अल्लाह जे दरबार में साईं ॿेर वारनि वरी ईअं चयो त जे रब मूंखां पुछा कई इहो पियो ॿुधाए मुंहिंजे भाउनि खे ॿ भाइर मुंहिंजा चई पोइ भाऊ भाई चयो त जे अल्लाह ताला मूंखां पुछा कई त मां क़ुर्बान जी ॿान छो त उन खां मां वाक़िफ़ हो नंढड़े खां वठी मां अल्लाह ताला खे दुआ थो कयां त अल्लाह ताला सभिनी खे सुहिणाई नसीब फरमाए हुन जूं सुहिणाई मूं वटि घणियूं मां ॾिठो